प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेवरवी 29,000 पारंपारिक व्यावसायिकांनी नोंदणी केला. या योजनेवरवी नोंदणी केलेल्या पारंपारिक व्यावसायिकांक प्रशिक्षण दिवपी खाशा कौशल्य विकास केंद्राची तपासणूक करपाची कार्यावळ बेरेस्तारा मडगावा रवींद्र भवनात झाली. या कार्यावळीक केंद्रीय कौशल्य विकास राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर या वेळार हजर आशिल्ले. मैं आप सबको ये बोलना चाहता हूं कि आपके भविष्य के लिए स्किलिंग, डिग्री करना है डिग्री कीजिए, लेकिन डिग्री से भी ज्यादा इंपॉर्टेंट आज के इस बदलते हुए दुनिया में, और ये प्रधानमंत्री मोदी जी हर बार कहते हैं कि इस बदलता हुआ इकोनॉमिक मॉडल, बदलता हुआ वर्कफोर्स के लैंडस्केप में स्किल्स होना बहुत जरूरी है. तो ये जो प्रधानमंत्री मोदी जी का एक तरह से तोहफा है, उनका एक दृढ़ निश्चय है, उनका एक संकल्प है कि हमारे यूथ गोवा में हो या जम्मू कश्मीर में हो या नॉर्थ ईस्ट में हो या केरल में हो, हमारे यूथ ग्लोबल स्टैंडर्ड के टैलेंट बने, ग्लोबल स्टैंडर्ड के स्किल उनके उनको एक्सेस हो. ज्यादा और नहीं बोलूंगा मैं सबको. ऑल द बेस्ट, आई विल विश यू द वेरी बेस्ट इन 2024. और जो यहां पर आए हुए युवा हैं, यूथ हैं, उनको मैं एक और बार कहूंगा, ये बहुत एक एक्साइटिंग टाइम है हमारे देश के इतिहास में. हमारे इकोनॉमी बहुत तेजी से आगे बढ़ रहा है और एक्सपैंड हो रहा है, और इस इकोनॉमी में बहुत सारे अपॉर्चुनिटीज क्रिएट हो रहे हैं. लेकिन हर अपॉर्चुनिटीज के लिए कोई न कोई स्किल्स होना बहुत जरूरी है. तो आप डटकर स्किल्स सीखिए अपने करियर को आगे बढ़ाने के लिए. जो अगर आप आज वर्कफोर्स में हो, आपको रीस्किल करना है, तब आप रीस्किलिंग के उपाय देखिए. इसमें ये हमारे प्रोग्राम में रीस्किलिंग और अपस्किलिंग का भी प्रावधान है. और अपने फ्यूचर के बारे में सोचकर इस स्किल प्रोग्राम के साथ जुड़िए, और विकसित भारत बनाने में आपका एक, जो प्रधानमंत्री मोदी जी कहते हैं, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास, आपका भी एक रोल हो इस विकसित भारत बनाने में, उसके कल्पना करते हुए मैं यहाँ पे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी हांका विजन असा, आणि त्या खातीर तर या देशात पहिले फौटी अशा पद्धतीच्यो 18 ट्रेड खंयच्यो यो आयडेंटिफाय करात, त्यांना स्किल्ड करात, त्यांना रीस्किल्ड करात, त्यांना अपस्किल्ड करात, त्यांना ट्रेनिंग दिल्या उपरांत त्यांना सपोर्ट करात, म्हणजे लोन दियात. हांवे कित्याक सांगता, आमच्याकडे कदाचित फुलकार असतलो, नुस्त्याकार असतलो, बोटकार असतलो, नेटकार असतलो, जुती लावपी असतलो, कुंभार असतलो, पारंपारीक रित्या आम्ही पळयता, खूप वर्षापासून पळयता, गावागावांनी असतात, 18 म्हालो असतलो, टेलर असतलो, ते बाबडे आपले काम करीत आहात, त्यांना कोणीच केन्ना विचारूंक ना, त्यांना कोणीच केन्ना कसलो सपोर्ट देऊ ना, त्यांना स्वतःची आयडेंटिटी नसली, तो चपला लायतो, तो बाजारातल्या दुकानाची लायत असा, ती जाणटेली आवय आपली फुलां गुतीत असा, त्यांना कोणीच केन्ना आयडेंटिटी दिली ना. आज पहिले फावटी त्यांना जर सन्मानान जगपाचे मान जर कोणी दिलो असत, जाल्यार तो मोदीजीत दिलो, डबल इंजिनच्या सरकारात दिलो. आणि इतकेच करूंक ना, एक स्टेप फुडें वचून ताका तेजे आय कार्ड दिले, ताका ट्रेनिंग दिता आसतना सांगले की तुमकां ट्रेनिंग, पेड ट्रेनिंग दिता आमी, 500 रुपया पर डे करून 2,500 रुपया तेंच्या अकाउंटाचेर येतलो. आनी ताज्याय फुडें वचून ताका जो टूल किट लागता, आमी आतां सगळ्यांनी कदाचीत भायर टूल किट पयले आसतलो, तो 15,000 टूल किट घेवपाक 15,000 रुपया फ्री ऑफ कॉस्ट दिले. आज पुराय देशांत पयलेच फावटी की ह्या आमकां सन्मान मेळटा, की ट्रेनिंग सेंटर सुरू करपाचे काम सगळ्यात पहिली कोणी केले असत, जाल्यार गोय सरकारान केले, होय मान आमकां मेळटा.
रजिस्ट्रेशनच्या बाबतीत आम्ही दुसरे असा, बट ट्रेनिंग स्टार्ट करपाच्या बाबतीत आम्ही पहिले असा. माझी सगळ्या जणांक रिक्वेस्ट असा, आम्ही जवळपास 30,000 PM विश्वकर्मा आमच्या भाव आणि बहिणी रजिस्टर्ड झाल्यात. आयच्या कार्यक्रमाच्या उपरांत आणिकूय कोणाक जर रजिस्ट्रेशन जाऊन दिसता असत अट्राय ट्रेडीच्या अंतर्गत, जाल्यार तांच्यांनी तांकां रजिस्ट्रेशन करूंक लावचें. तांकां आमी फर्स्ट सेकेंड जाल्या उपरांत थर्ड तांकां जे तांचे स्किल्ड करपाचे जे ट्रेनिंग दिवपाक जाय, त्याच्या सगळ्यांतल्या प्रत्येक ITI म्हणजे प्रत्येक तालुक्यात ट्रेन करपाचे काम हे सगळे जे असा हे या निमित्तात सुरवात जातले. हांव म्हणटा की गोंय वो स्किल्ड गोवा करपाक जाय. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांचे विजन असा विकसित भारत 2047 करपाचे. आता ते जर स्वप्न साकार करतले असत जाल्यार माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्यांनी स्किल्ड इंडिया कर म्हटला, हांच्यांनी फिट इंडिया कर म्हटला, हांच्यांनी इन्क्लुझिव्ह इंडिया कर म्हटला. हांव हेजेरूच उलयता असताना आमकां सगळ्या जणांक स्किल्ड गोवा करपाक जाय, आमकां फिट गोवा करपाक जाय आणि इन्क्लुझिव्ह गोवा करपाक जाय. खूप सोप्या पद्धतीत आम्ही हे सगळे करपाक शकता. आयचो कन्सेप्ट स्किल्ड गोवा करपा खातीर आम्ही पहिले फावटी इनिशिएटिव्ह घेतल्या की ड्युएल डिग्री दिवपाचे काम आमच्या डायरेक्टर ऑफ हायर एज्युकेशन बाब प्रसाद दोलेकर यांच्यानी सुरुवात केला. जो ग्रॅज्युएशन लेवल शिकता त्याला जर पॅरलली ITI करपाक जाय त्याने डायरेक्टली ITI ऍडमिशन घेऊ येता. आज आम्ही याच्या उपरांत MOU साईन करतले. जो फर्स्ट इयर सेकंड इयर थर्ड इयर आपण ते करता असताना आपल्याक ITIतलो हॉस्पिटॅलिटी कोर्स करपाक जाय, आपल्याक ITIतलो कदाचित इलेक्ट्रिशियन कोर्स करपाक जाय. ग्रॅज्युएशनाच्या बरोबर तुमकां स्किल्ड सर्टिफिकेट घेवपाचे काम हे गोयात सगळ्यात पहिली सुरुवात जाता. हाज्या खातीरूय म्हाका सांगता असताना खूप अभिमान असा.